गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै साढ़े कन्नै पैंचें सरपैंचें दे जेह्ड़े अध्यक्ष जम्मू कश्मीर जेह्ड़ी यूटी ऐ ओह्दे साढ़े कन्नै मौजूद न गल्लबात करने लेई। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ अनिल शर्मा, President All Jammu Kashmir Panchayat Conference। तो सर, जि'यां कि इत्थै शहीदें दी याद च यज्ञ होआ करदा, तुस बी आए ओ इत्थै, पूर्णाहुति तुसें बी दित्ती ऐ, श्रद्धांजलि जेह्ड़े शौर्य स्थल बने दा उत्थै दित्ती ऐ। दिक्खो, अति महाविष्णु यज्ञ जेह्ड़ा ऐ, श्री बाल जुगेश्वर महाराज जी दे द्वारा होआ दा और एह्दे च असेंगी मौका मिलेआ पूर्ण आहुति च आहुति देने दा और ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ, इक श्रद्धांजलि स्थल बी बने दा, उत्थै जेह्ड़ा ऐ, पुष्प अर्पित करने दा मौका असेंगी मिलेआ। और मिगी इक गल्ल दी बड़ी खुशी होई कि इत्थै जेह्ड़े पौनी ब्लाक दे साढ़े इलैक्टेड रिप्रजेंटेटिव न, खास तौर पर जेह्ड़े पंच साहिबान, सरपंच साहिबान जां पंचायती राज इंस्टीट्यूशन कन्नै जुड़े दे बाकी लोक, उ'नें बी बड़ी बड्डी तादाद च इत्थै तन मन धन कन्नै जेह्ड़ा ओह् सेवा कीती ऐ। में दिक्खा दा हा कि भंडार भरोचे दे, लंगर चला दा और ज्हारें दी तादाद च, लक्खें दी तादाद च इत्थै शरधालु जेह्ड़े ओह् आए। हून में इस यज्ञ च आहुति बी दित्ती और पूरा पूरा भाग बी लैता। और खास तौर पर दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ जेह्ड़ी में तुसेंगी सनाई कि साढ़े जेह्ड़े इलैक्टेड रिप्रजेंटेटिव, पंच और सरपंच साहबान, उ'नें दिन रात इक करियै इस यज्ञ च मेह्नत बी कीती, जिसी आखदे अपने हत्थें कन्नै कम्म बी कीता और तन मन धन कन्नै बी जेह्दी जिन्नी जिन्नी समर्था ऐ ही, उ'नें ओह्दे च बी पूरा शिरकत कीता। इस गल्ल दी जेह्ड़ी ऐ, बहुत बड्डी मुबारकबाद जेह्ड़ी ऐ, ओह् में तमाम अपने इलैक्टेड रिप्रजेंटेटिव जिन्ने बी हैन साढ़े, पंच साहिबान, सरपंच साहिबान, उ'नेंगी दिन्ना। और में गुलिस्तान चैनल दा बी मशकूर आं कि गुलिस्तान चैनल ने बी सारे इस यज्ञ गी, पूरे 11 दिन एह् यज्ञ चलेआ और अज्ज पूर्णाहुति होई ऐ। पूरे 11 दिन इस यज्ञ गी कवर बी कीता और सनातन धर्म गी मजबूत करने दा कम्म जेह्ड़ा ऐ, साढ़े सनातन कन्नै जेह्ड़े लोक जुड़े दे न, जेह्ड़े ऋषि महर्षि और श्री बाल जुगेश्वर महाराज जी जैसे संत जेह्ड़े न, ओह् जुड़े दे न, ओह् सनातन गी होर ज्यादा बढ़ावा देने दी कोशिश करा दे। सनातन दियां जड़ां जेह्ड़ियां न, पैह्ले गै बड़ियां ज्यादा मजबूत न, लेकिन होर ज्यादा उसी मजबूती देने दी कोशिश करा दे, क्योंकि पूरे विश्व च सनातन गी तोड़ने दी और सनातन गी जेह्ड़ा खलारने दी कोशिश बड़े सारे लोक लग्गे दे, लेकिन एह् इ'नें लोकें गी इक जवाब बी होग कि सनातन जेह्ड़ा ऐ, जब तक दुनिया ऐ, जब तक सूरज चांद ऐ, सनातन जेह्ड़ा ऐ, ओह् खत्म नेईं होई सकदा। ते इस वास्तै में मुबारकबाद जेह्ड़ी ऐ, ओह् तमाम इत्थूं दे पौनी ब्लाक दे लोकें गी, जिला रियासी दे लोकें गी, ओह्दे कन्नै कन्नै रजौरी जिला दे बी, ओह्दे बी बड़े सारे शरधालु न इत्थै आए दे, जम्मू जिला दे बड़े सारे शरधालु इत्थै आए दे, उं'दे त्रौनें जिला दे लोकें गी मतियां मतियां बधाइयां देन, क्योंकि श्री बाल जुगेश्वर महाराज जी इस जेह्ड़ी ऐ पावन भूमि चा, इत्थूं दा गै, इस मिट्टी चा गै निकलियै अग्गें गेदे न। और में आखना कि इस बेल्लै भगवान दी धरती ऐ, माता वैष्णो देवी दे चरणें च इस बेल्लै अस बैठे दे आं पौनी च, और माता वैष्णो देवी दा बी फुल आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, ओह् तमाम इ'नें लोकें गी ऐ, अग्गें बी बने दा र'वै, और इ'यै जे कारज जेह्ड़े न, ओह् होंदे रौह्न, और सनातन धर्म जेह्ड़ा दिन दुगनी रात चुगनी अग्गें बधदा जा, इ'यै मनोकामना साढ़ी बी ऐ। जी, जि'यां आखदे न, "बिन भागे सत्संग ना लब्भे", थुआढ़े बी जेह्ड़े तुस बी बड़े भाग्यशाली ओ, जि'नें कि इत्थै यज्ञशाला बिच आइयै पूर्णाहुति दित्ती, शहीदें दी याद बिच शहीदें गी श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। ते कन्नै कन्नै तुस इत्थूं दे वासियें गी केह् संदेश देना चांह्दे ओ? तुस बी इन्ना दूर आए दे ओ। दिक्खो, सारें कोला बड्डी ऐ कि इत्थूं दे वासी जेह्ड़े न, ओह् इन्ने काबल न और इन्ने अच्छे न कि जि'नें एह् शहीदें दी याद आस्तै, शहीदें आस्तै एह् जेह्ड़ा ऐ, ओह् यज्ञ रचाया। और ओह् शहीद जि'नें साढ़े देश दी रक्षा, सुरक्षा आस्तै अपनी जान दित्ती दी ऐ। एह्दे कोला बड्डी गल्ल मिगी लगदा कोई मिसाल कायम निं होई सकदी थुआढ़े लोकें दी, पौनी दे लोकें दी, रियासी जिला दे लोकें दी। और क्योंकि खास तौर पर पौनी च एह् होआ दा ऐ, इस पावन धरती पर होआ दा ऐ, ते में इ'यै आखङ कि थुआढ़े कोला अस लोक बी सिक्खियै, जम्मू आह्ले बी, उत्थै बी इ'यै जेह् कारज होन, उत्थै बी इ'यै जेह् शहीदें दे आस्तै जेह्ड़े जग भंडारे, जगशाला इ'यै जेही बनै, उत्थै बी जेह्ड़े जग होन, ताकि शहीदें दी आत्मा जेह्ड़ी ऐ, आलरेडी जेह्ड़ी ऐ, ओह् बैकुंठ धाम च ऐ, क्योंकि जेह्ड़ा आदमी शहीद होंदा देश आस्तै, ते ओह्दा पुनर्जन्म निं होंदा, ओह् सिद्धा बैकुंठ धाम च भगवान विष्णु दे चरणें च चली जंदा। और में इ'यै गल्ल आखूं कि सारे लोक थुआढ़े कोला शिक्षा लेइयै तमाम पूरे जम्मू कश्मीर प्रदेश दे अंदर, पूरे भारत दे अंदर एह् जेह्ड़ी चीज ऐ, ओह् अग्गें बी लेइयै जान और तमाम लोकें गी इक मैसेज होना चाहिदा कि एह् जेह्ड़ा यज्ञ तुसें इत्थै रचाए दा ऐ, जेह्ड़ा शहीदें दे, उ'नेंगी, उं'दी आत्मा आस्तै, कि उं'दी आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् बैकुंठ धाम च जेह्ड़ी ऐ, ओह् खुशहाल रवै, उ'नेंगी बैकुंठ धाम जेह्ड़ा ओह् मिलै सारे शहीदें गी, ओह्दे आस्तै गै जग दी एह् जेह्ड़ी रचना कीती गेई ही। एह्दी में बधाई तमाम अपने इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव जिन्ने बी हैन, खास तौर पर पौनी ब्लाक दे और जिला रियासी दे, जिला अपने रजौरी दे, उ'नेंगी बी बहुत बहुत बधाई दिन्ना, इत्थूं दे लोकें गी बहुत बहुत बधाई दिन्ना कि जिन्हां लोकें इक कट्ठ करियै इस सनातन गी अग्गें चलाने दा कम्म जेह्ड़ा ओह् करा दे न। तमाम पौनी दे लोकें गी लक्ख लक्ख बधाई मेरी तरफा। बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा साढ़े कन्नै गल्लबात करने लेई। तो जि'यां प्रधान साहब होरें बड़ा चंगा गलाया, ते मिगी ते मेरे कैमरामैन होरें गी देओ इजाजत। नमस्कार, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।